नमस्ते प्रणाम भाई लोग। तो का हाल बा। तो फिर से तोहरा लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी मल्टी टैलेंटेड विजय चौहान के बारे में। तो भाई लोग विजय चौहान के एगो गाना आइल बा जौन एल्बम के नाम बा डीजे के ऑपरेटर। बहुत ही अच्छा गाना विजय चौहान और शिल्पी राज लेके आइल बा लोग डीजे के ऑपरेटर। डीजे के ऑपरेटर से प्यार हो गई। तो भैया लोग रउआ लोगन के ई गाना कैसा लगल बा विजय चौहान के। तो भाई लोग तोरा लोगन से बता देता नहीं, ई गाना यूट्यूब पर आ गइल बा विजय चौहान ऑफिशियल पर। अगर ई गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो डीजे के ऑपरेटर। अच्छा नंबर आगे ये देलन कि आगे तू देलू? आगे हम नंबर देनी। हाँ अगर रउआ सब विजय चौहान के फैन बनी तो ये गाना पर एक रील बनाई और इंस्टाग्राम पर ई गाना ट्रेंडिंग में लेके आई। विजय चौहान भैया बहुत ही अच्छा दिल के हुअन आ गाना लेके आवन बहुत जबरदस्त भाई लोग। तो एक बार सर्च कर लो डीजे के ऑपरेटर आ जाके ई गाना के फुल वॉच कर लो विजय चौहान ऑफिशियल पर। तो भैया लो ई गाना के पूरा हम डिटेल्स बता देता नी। ई गाना आइल बा विजय चौहान ऑफिशियल पर। एल्बम के नाम है डीजे के ऑपरेटर। ई गाना के गईले बड़ा विजय चौहान और शिल्पी राज। ई गाना में काम कैले बड़ी नीतू चौधरी। और राइटर के बात करी तो कृष्णा कंचा जी गाना के लिखले बानी। और म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो विकास यादव जी म्यूजिक दिले बानी। ई गाना के कोरियोग्राफी कैले बानी विकास जैक्सन जी। और ई गाना के डायरेक्टर रंजीत सिंह जी बानी। तो भाई लोग ऐसा ही अपना यूट्यूब चैनल पर नया नया गाना का अपडेट लेके आते रहनी और तोहरा लोगन से बताते रहनी। अगर विजय चौहान जी के फैन बानी लो तो ये वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट करी लो। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर भाई नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग फिर कल मिलेम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।